नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लोऽ पान्ने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। शोपियां ते पुलवामा च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें मल्टीपर्पज सिनेमा हाल दा उद्घाटन कीता। 1990 च हालात खराब होने दे बाद कश्मीर च सिनेमा हाल बंद करी दित्ते गे हे, मगर हून घाटी दी तस्वीर बदला करदी ऐ। इस दौरान उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश लेई अज्जै दा दिन इक ऐतिहासिक दिन गै होग। सांबा दे सीमावर्ती ग्राएं च शनिवारें रातीं पाकिस्तानी ड्रोन दी हलचल दिक्खी गेई। इसी लेइयै पुलस, एसओजी ते सीआरपीएफ दी संयुक्त टीमें आसेआ इत्थै इक तलाशी अभियान चलाया गेआ। हालांकि अभियान दे दौरान सुरक्षा बलें गी किश बी आपत्तिजनक समग्री बरामद नेईं होई ऐ। कश्मीर दे अनंतनाग जिले च शनिवार ते रविवार दी रातीं इक कच्चा मकान ढेई पेआ, जेह्दे कारण इक्कै परिवार दे त्रै लोकें दी मौत होई गेई ऐ ते इक दूआ घायल होई गेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अनंतनाग च होए दे इस दुखद हादसे पर डूंह्गा दुख ते बसोस प्रकट कीता ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पुलवामा च District Youth Centre, District Youth Library ते इक काउंसलिंग सेंटर दा उद्घाटन कीता। इस मौके पर उ'नें आखेआ जे युवाएं गी एह्दे कन्नै मता लाह् हासल होग। बीजेपी प्रेसिडेंट रविंदर रैना होरें जम्मू च रिहाड़ी कलोनी च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी जीवनी उप्पर आधारित इक प्रदर्शनी दा उद्घाटन कीता। इस मौके पर उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च देश अगड़ा बधा करदा ऐ। अध्यापकें आसेआ जम्मू च जोरदार प्रदर्शन कीता गेआ ते विभाग दे खिलाफ नारेबाजी कीती। इंदा आखना ऐ जे एटीडी 2022 गी जानी बुज्झियै डिले कीता जा करदा ऐ, जिस कारण अध्यापकें गी मती परेशानी पेश आवा'रदी ऐ। सेह्त मैह्कमे दे सफाई कर्मचारियें अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता। इ'नें लोकें दा आखना ऐ जे सेह्त विभाग जानी बुज्झियै इंदी मंगें आह्ली बक्खी ध्यान नेईं देआ करदा ऐ। एह् लोक मिनिमम वेजेस एक्ट गी लागू करने दी मंगा गी लेइयै ते होर दूई मंगें गी लेइयै प्रदर्शन करा करदे हे। एस ऑफ स्पेड्स गनर आसेआ पुंछ जिले च वालीबाल टूर्नामेंट दा आयोजन कीता गेआ। एह्दे च कुड़ियें ते जागतें दियां कुल रलाइयै कोई 12 टीमां हिस्सा लै करदियां न। ह्यूमैनिटी एड एनजीओ ते तवी आंदोलन आसेआ तवी गी साफ रक्खने लेई इक मुहिम शुरू कीती गेई। इस मौके पर जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर चंद्रमोहन गुप्ता होर बी मौजूद हे। उ'नें आखेआ जे असें सभनें गी कोशश करनी चाहिदी जे तवी गंदी नेईं होए ते एह्दी रक्ख-रखाई ते साफ-सफाई साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।